खेजी निसा प्रजापति पाके जोजलोपा नाप लस्कुस दकसिबे नापा थौया मोमो बुख सरकारी निकाय सूचना बिगु प्रक्रिया अझ न अस्पष्टता दुगु महान्यायाधिवक्ता भण्डारी धापु सोनीगल पिहावनीको यातायात अपोला अनावश्यक खर्च नियन्त्रण निम्ति व्यापक मितव्ययी नीति हल प्यालेस्टाइन राज्ययात मान्यता बिउको फ्रान्सया घोषणा नापा सिबे बाल्लागु लिचो वैगु आशा याना चोनागु प्रशिक्षक राइया धापु गुणस्तरीय सेवा हाम्रो प्रतिबद्धता नेपालको पहिलो फाइनान्स नेपाल फाइनान्स सेवामा निरन्तर हामी मेरो विश्वास मेरो निरन्तरता जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु नेपाल फाइनान्स लिमिटेड You think, you question, you design, you create, you struggle, you collaborate, you try, you solve, you invent, you reflect. KEC, Kathmandu Engineering College is where you learn. Admissions open. नमस्ते। नेपालमा करिब 1.25 करोड बालबालिका छन्। अझै पनि नेपालमा बालबालिकाहरूको मृत्युदर उच्च छ। हामी काठमाडौँ इन्स्टिट्युट अफ चाइल्ड हेल्थ क्युच मार्फत बाल स्वास्थ्यमा काम गर्न चाहन्छौँ। डाक्टर भगवान कोइरालाको भोगाई र अनुभवको आत्मवृत्तान्त पुस्तक हृदयको विशेष संस्करण उहाँको हस्ताक्षर सहित बजारमा उपलब्ध छ, जसको सबै आय नाफा रहित संस्था कियोर्चलाई जानेछ। कियोर्चद्वारा 7 प्रदेशमा स्थापना हुन गइरहेको बाल अस्पताल मध्ये दमकमा चाँडै सञ्चालनमा आउँदैछ भने काठमाडौँको बुढानीलकण्ठमा निर्माणाधीन छ। हरेक नेपाली बालबालिकासम्म गुणस्तर स्वास्थ्य सेवा पुर्याउने उद्देश्य रहेको यस परोपकारी कार्यमा सहभागी हौँ र कियोर्चको स्थापनामा सहयोग गरौँ। मनोरञ्जन खया थी बिदा ततु संगीत हुलाप्या ख मे संकिपा वाथा संकिपा तो ख्यदुनी चोना छुन सिर्जना याबले यको सर्जकतेको लादैछनी उपि हे ल्युनी चोना हपा बिपि सर्जक पिन्त न्यने वेगु व मसिकेगु ज्याजो ख तकि दुने मंगलबार पत्रिका बहनिसिया गुताइले पुनः प्रसारण मंगलबार बहनिसिया झिन्छता ताइले बुधबार सुदेशिया झिन्छता इले बुधबार निनेसिया सोता इले चिहा संगिपा बिहिबा पत्रिका बहनिसिया गुताइले पुनः प्रसारण बिहिबा बहनिसिया झिन्छता इले शुक्रबार सुथसिया झिन्छता इले शुक्रबार निनसिया सोता इले चौकन्दबु शनिबार पत्रिका बहनिसिया गुताइले पुनः प्रसारण शनिबार बहनिसिया झिन्छताइले आइतबार सुथसिया झिन्छताइले आइतबार निनेसिया सोताइले आपु अङ्क बुख महान्यायाधिवक्ता सविता भण्डारी सरकारी निकाय सूचबिगु प्रक्रिया अझ न अस्पष्टता दुगु धाया दिगुदु अन्तर्राष्ट्रिय सूचना दिवस लस्ता थौ ये गोसागोगु ज्याझो त सम्बोधन यासे वेकल उगु ख धाया दिगु ख तत्काल बिफैगु सूच नेनु लिपालाका बिगु प्रचलन गलत जुगु वेकल धाया दिगुदु नागरिक गो सूच बिगु निकाय या त सूच या हक सम्बन्धी प्रावधान स्पष्ट रूप थुइके मफुगुली थज्यागु समस्या बोलंगु वेकल धाया दिल सार्वजनिक निकाय सूचय माग जीवले कर्मचारी ग्याइगु अवस्था दुगु तर अज्यागु अवस्था मदुगु वेकल धाया दिगु दु वास्तवमा कतिसम्म पनि भाग्यो भन्दाखेरि यसलाई हामीले नेगेटिभ नलिउँ तर पोजिटिभ सोच्दाखेरि पनि सूचना आयोगको पत्र आएपछि अफिसहरुमा एउटा हंगामा पनि हुन थालेको थियो कि सूचना आयोगले सूचना मागेर चाहिँ पठाएको चिठीहरू आछ भनेपछि कर्मचारीहरू पनि तर्सिने वातावरण थियो तर अहिले त्यो अवस्थाहरू छैन किन सूचना दिनुपर्छ भन्ने कुराहरू
आए, सूचनाहरू केही पाइराखेको अवस्थाहरू पनि छ। अहिले पनि हाम्रो बुझाइ कहीँ फरक छ कि जस्तो मलाई लाग्छ। सूचना भनेको तत्कालै उपलब्ध हुने सूचना तत्कालै उपलब्ध गर्नुपर्छ। यदि तत्काल उपलब्ध नहुने सूचना रहेछ भने मात्र 7 दिनको समय दिएर कहिलेसम्म हुन्छ भनिकन 7 दिनको समय दिनुपर्छ भन्ने हो। तर हामी कहाँ के गरिन्छ, निवेदन आएपछि 7 दिनसम्म राखेर त्यसपछि चाहिँ के गर्छ, सूचना अदालत के मतलब सार्वजनिक निकायका सूचनाहरू राखिने 7 दिनभित्र दिने भने त्यो हुँदै होइन। अझै कतिसम्म भन्छौँ भन्दाखेरि यदि जीव ज्यान धनका सूचनाहरू हो भने त्यो त 24 घण्टा त भित्र त दिइ नै सक्नुपर्छ भन्ने कुराहरू गरिएको अवस्थाहरू छ। त्यसैले अलिकति हामीले पनि बुझाउन सकेनौँ कि भन्ने मलाई कहिलेकाहीँ अनुभूति हुन्छ कि हामीले पनि वास्तवमा यो सूचनाको हकलाई जसरी बुझ्नुपर्ने हो र जसरी बुझाउनु पर्ने हो त्यो बुझाउन हामी सकेनौँ कि भन्ने ठाउँमा म पुगेको छु। र म सुरेशजीसँग पनि भन्छु, वास्तवमा सूचना आयोग यहाँ बसेर होइन, ठाउँ ठाउँमै जानुपर्छ, गाउँ गाउँमै जानुपर्छ। सक्नुहुन्छ भने अहिले पनि पत्रकारै हो, अहिले पनि पत्रकार वकिलहरूको समूहमा गएर सूचनाको हकलाई बताउनै पर्छ, अहिले पनि बताउनु पर्छ। नेपाली तेगु महान नख विजया दशमी लिक्क वेव सोनिग तोता वनिगु यातायात अपोगुदु मोहनी नख न्याकेत छे वनिपी अपोएव सोनिगया नाका न आवागमन अपोगुदु थानकोट जडीबुटी बल्खु ककनी लगायत या नाका निया निथ यातायात अपोया वनाचोंगुदु असोज 1 निसे मोहनी नख न्याकेत निथ द्वलद्व मनुत सोनिग तोता वनेगु सुरुजुगुदु मोहनी नखया निम्ति यातायात व्यवसायी पिन्छ अग्रिम टिकट बुकिङ खुल्ला यागु मधुनी मोहनी नखया निम्ति अग्रिम टिकट बुकिङ मजुगोली गुलिखे यात्रु पिन्छ तक दुख भोगे याय मागु अवस्था वगुदु आर्थिक बुख अनावश्यक खर्च नियन्त्रण यागु आजु अन्तरिम सरकार व्यापक मितव्ययिता नीति हगुदु अर्थ मन्त्रालय सांसद लगायत राजनीतिक पदाधिकारी या व्यक्तिगत सचिव खारेज यासे खर्च कटौती या 12 बुधे योजना सार्वजनिक यागुदु राष्ट्रपति उपराष्ट्रपति प्रधानमन्त्री सभामुख राष्ट्रिय सभा या नाय प्रदेश प्रमुख हो संघीय प्रदेश या मन्त्री बाहेक या अधिकारी पिन्छ व्यक्तिगत सचिव ते दैमखु राष्ट्रपति उपराष्ट्रपति प्रधानमन्त्री सभामुख हो राष्ट्रिय सभा या नाय बाहेक संघीय प्रदेश हो स्थानीय तह या अधिकारी पिन्छ सल्लाहकार नियुक्ति या दैमखु अर्थ मन्त्रालय थगुहे जनशक्ति सरकारी ज्या सञ्चालन यागु हो बाह्य परामर्श सेवा खर्च मयागु निर्णय यागुदु विधेयक नियम हो कार्यविधि या मस्यौदा देखेको निम्ति पिनेय परामर्श काय दैमखु अतेहे अत्यावश्यक बाहेक सरकारी खर्चे विदेश भ्रमण याय मदैगु जुगुदु अन्तर्राष्ट्रिय सम्मेलने छम राष्ट्र प्रमुख हो सरकार प्रमुख नेतृत्व अपोले झिमेसी न बोत्तिकाय दैगु हो मेमेगु सरकारी प्रतिनिधि मण्डलले अपोले सोमेसी न बोत्तिकाय दैगु व्यवस्था यागुदु स्थानीय बजारे थौ हाकन लुया भा था वंगुदु नेपाल सुनचाँदी व्यवसायी महासंघ कथ थौ लुया भा 1300 था वना इतिहासे उच्च जुगुदु थौ लु प्रति तोला 2,23,000 थेंगुदु मंगलबार लुया कारोबार प्रति तोला 2,21,700 जुगु ख अतेहे लुया भा था वने वो या भा न था वंगुदु थौ वो छगु तोला 2,700 थेंगुदु महासंघ कथ थौ वो या भान इतिहासे उच्च जुगुदु मंगलबार वो या भा प्रति तोला 2,680 कोछुगु ख नेपाल बुखे आपल खदिपा म्याम तपाई जहिले पनि नेपाल फाइनान्समै कारोबार गर्नुहुन्छ किन जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु गुणस्तरीय सेवा हाम्रो प्रतिबद्धता नेपालको पहिलो फाइनान्स नेपाल फाइनान्स सेवामा निरन्तर हामी मेरो विश्वास मेरो निरन्तरता जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु नेपाल फाइनान्स लिमिटेड
चौकन्दबु शनिबार पतिक बनिसिया गुताइले पुनः प्रसारण शनिबार बनिसिया झिन्छताइले आइतबार सुथसिया झिन्छताइले आइतबार निनेसिया सोताइले चिहा सङ्गिपा बिहिबा पत्तिक बहनिसिया गुताइले पुनः प्रसारण बिहिबार बहनिसिया झिन्छताइले शुक्रबार सुथसिया झिन्छताइले शुक्रबार निनसिया सोताइले मनोरञ्जन खया थी बिदा ततु संगीत हुलाप्याख मे सङ्किपा वाथा सङ्किपा तो ख्य दुनी चना छुन सिर्जना याबले यको सर्जकतेको लादैछनि उपि हे ल्युनी चना हपा बिपि सर्जक पिन्त न्यनि वेगु व मसिकेगु ज्याजो ख तकि दुने मंगलबार पत्रिका बहनिसिया गुताइले पुनः प्रसारण मंगलबार बहनिसिया झिन्छता ताइले बुधबार सुदेशिया झिन्छता इले बुधबार निनेसिया सोता इले You think, you question, you design, you create, you struggle, you collaborate, you try, you solve, you invent, you reflect. KEC, Kathmandu Engineering College, is where you learn. Admissions open. दिपाली लस्कुसा आदेश पिनिया बुखा फ्रान्स राष्ट्रपति इमैनुएल मैक्रोन निगु राज्य समाधान सम्बन्धी संयुक्त राष्ट्रसङ्घीय बैठके फ्रान्स प्यालेस्टाइन राज्य त मान्यता बिगु घोषणा याना दिगुदु फ्रान्स संयुक्त राष्ट्रसङ्घीय मेमेगु अपोदुज राष्ट्रिय दुहावगुदु फ्रान्स हो साउदी अरबिया सह अध्यक्षता प्यालेस्टाइनिया न्यासय शान्तिपूर्ण समाधान हो निगु राज्य समाधान कार्यान्वयन सम्बन्धी उच्च स्तरीय अन्तर्राष्ट्रिय सम्मेलनले फ्रान्स प्यालेस्टाइन राज्य त मान्यता बिगु घोषणा राष्ट्रपति मैक्रोन याना दिगु ख इन्डोनेसिया हो युरोपेली संघ दथुई आर्थिक साझेदारी सम्झौता औपचारिक रूप हस्ताक्षर जुगुदु सन् 2016 ब्रसेल से जुगु नापाङ्गु चरण्य वार्ता निसे मंगलबार बाली जुगु वार्ता तकया यात्रा छगु ऐतिहासिक कोष लोह ख गुकी सीपीए मार्फत खुल्ला निष्पक्ष हो दिगो अर्थतन्त्र निम्ति साझा प्रतिबद्धता या त प्रतिबिम्बित याई सम्झौता कथ्य मध्य 98% ट्यारिफ लाइन या त प्राथमिकता बिगुजुई सिङ्गापुर हो भियतनाम लिपा EU लिसे सीपीए सम्झौता यागु सोङ्गुगु दक्षिण पूर्व एसियाली दे इन्डोनेसिया जुगुदु थो सम्झौता सन् 2027 या सुरी लागु जुइगु अनुमान यागुदु नेपाल बुके हाकन छको पल्ख दिपा म्याम तपाईँ जहिले पनि नेपाल फाइनेन्समै कारोबार गर्नुहुन्छ किन जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु गुणस्तरीय सेवा हाम्रो प्रतिबद्धता नेपालको पहिलो फाइनान्स नेपाल फाइनान्स सेवामा निरन्तर हामी मेरो विश्वास मेरो निरन्तरता जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु नेपाल फाइनान्स लिमिटेड मनोरञ्जन खया थी बिदा ततु संगीत हुलाप्याख मे सङ्किपा वाथा सङ्किपा तो ख्य दुनी चना छुन सिर्जना याबले यको सर्जकतेको लादैछनि उपि हे ल्युनी चना हपा बिपि सर्जक पिन्त न्यनि वेगु व मसिकेगु ज्याजो ख तकि दुने मंगलबार पत्रिका बहनिसिया गुताइले पुनः प्रसारण मंगलबार बहनिसिया झिन्छता ताइले बुधबार सुदेशिया झिन्छता इले बुधबार निनेसिया सोता इले चिहा सङ्गिपा बिहिबा पत्तिक बहनिसिया गुताइले पुनः प्रसारण बिहिबार बहनिसिया झिन्छता इले शुक्रबार सुथसिया झिन्छता इले शुक्रबार निनसिया सोता इले दिपाली हाकन छको लस्कुसा आकाश खया बुखा
नेपाली U19 मिसा भलिबल पुचल श्रीलङ्का जुइगु काबा U19 मिसा भलिबल च्याम्पियनसिपे सुखद लिचो हयगु लक्ष्य जोना तयारी याना चोङ्गुदु श्रीलङ्का राजधानी कोलम्बो कार्तिक 17 निसे 24 तक जुइगु काबा मिसा U19 च्याम्पियनसिप या निम्ति नेपाल भलिबल संघ प्रारम्भिक टिम डेकु ख प्रशिक्षक कुमार राई प्रत्येक प्रशिक्षण सुरु जुगु छु दिजक जुगु हो निया निथ सुधार जुया चोङ्गु धाया दिगुदु वेकल वंगु दया संस्करण पाके छु पाठ सेकागु हो पर्याप्त अनुभव मध्येक थो लिचो हयगु असम्भव जुगु ख नेथना दिल थुगुसी टिमे छु अनुभवी कासामी दुगुली नापा सिबे बाल्लागु लिचो वैगु आशा याना चोनागु प्रशिक्षक राई न धाया दिगुदु स्पेनिश ला लिगा रियल मैड्रिड लेवान्टे या त बुगुगुदु थौ सुथे जुगु कासा रियल मैड्रिड लेवान्टे या त 4-1 गोल बुगुगुदु रियल मैड्रिड या जित्या निम्ति किलियन एम्बापे निगु भिनिसियस वो फ्रान्को छगु गोल यागु ख अतेहे लेवान्टे या निम्ति इटा छगु गोल यागु ख थो जित लिपा अंक दलके रियल मैड्रिड नापाङ्गु थासेदु नेपा बुख पाखे उजा फनेन्या हाकन छको थौ या मुमु बुख सरकारी निकाय सूचना बिगु प्रक्रिया अझ न अस्पष्टता दुगु महान्यायाधिवक्ता भण्डारी थापु सोनिगल पिहावनीको यातायात अपोल अनावश्यक खर्च नियन्त्रण निम्ति व्यापक मितव्ययी नीति हल प्यालेस्टाइन राज्य या त मान्यता बिगु फ्रान्सया घोषणा नापा सिबे बाल्लागु लिचो वैगु आशा याना चोनागु प्रशिक्षक राई या थापु नेपा बुख आयत कोचाला आयत बा नेपा टिभी सोया चोना दिस सुबा